देखा दुनिया में कुल चीज का इलाज बा, कौन चीज का इलाज नहीं खे? ये खैनी का। ए भैया अगर तू बड़का बड़का 500 बीघा जोते वाला बाड़ आ चुनौती भुला गई तो सवेरे सवेरे बियो छीटे वाला के दांत नहीं पोरे पड़ी तनी चुनावा दिए खाली तो चुना मांगत मांगत खैनियो मांगे के पड़ी। एक कौनो इलाज ना आता एक देखा जे भैया खात होई वो समझ ले के हाथे पर लेके हम खाई ला ना, लेकिन ढोलक हारमोनियम पर बना दे, बना के ठोका जाई, बना के ठोक दई। आओ तो मास्टर ठोक दई। ए भैया ठोका नहीं, ठोकना पड़े। आइए ठोकना पड़ेगा भाई। अच्छा देखबा हमारे मास्टर बड़ा रंगीन तरज बजैलन। गवना केहू केहू के सूट करेला, केहू केहू के नुकसान करेला। जैसे में भैया, जैसे में कोनो लड़की अगर गवना जाली तो मोटा के आली, आ कोनो लड़की पतरा के आवली तो पूछली सके का रे तोरा घरवा भोजन ओजन ना मिलत का। आ जौन मोटा के आवली से तब 5 गो घेर के कहली सकी का बहनी बड़ा चपकल बाड़ी, बड़ा सुख रहल है के। तो मेहरारू कहतिया कि हमारा मरद हमके पलंगे पर खियावेला। भाठा पर ले एगो एगो बगलिया में रहे तो कल की तोर मेहरारू तोर मरद तो के पलंग खियावेला, तो हमनी के मरद हमनी के जोहर देला। हाँ, हमन का मरद का भुइया खियावेला कि हमनो के पलंगे पर खियावेला। मेहरारू कहे का कहे मास्टर बा सुना भैया केरावा मत नहीं बा। पहले से गइलू चिकना सामर कोरिया, पहले से गइलू चिकना सामर गोरिया, सूरतिया सुघर लागे। पहले से गइलू चिकना सामर गोरिया, सूरतिया सुघर गइलू का ससुरा में उपाय सामर गोरिया, लागेलू सबसे आगे। गइलू का ससुरा में उपाय सामर गोरिया, मेहरारू कहे मारे मुसुकी पलाम दुख भागेला, मारे मुसुकी पलाम दुख भागेला। मोरा राजा के, मोरा राजा के, मोरा राजा के दुताला पर डबल खिड़की हवा धुरु धुरु लागेला। ऐसे ना हो। ऐसे भैया ऐसे कहाँ रोकला लोग? अरे भैया ऐसे ना हो। कैसे हो? जैसे गंगा चैनल टीविया पर निरहू संगवा हिलौला कमर में गमछा बांध के राजा तन की देखा द सामने मन बा केकर केकर मन बा तनी हिला दे। सब हिलवाई भैया, सब हिलवाई हिलवाई। देखा भाई है गमछा को बड़ी मांग हो। वो कैसे? ई गमछा बा अगर हैसे बा तो हमनी के गांव देहात में कितना भैया लोग ले लहू भाई से ले ले बना। ई गमछा के अगर हैसे ले लो तो जनाई की खेत में ले गोबर बिक के आवत हुआ। गोबर में खेतला भैया, खेत में गोबर होला। लेकिन हैसे से ये गमछा बा अगर हैसे हो जाए मजे के छाती ढांक लो। एहू तरह ठीक बा काहे कि हमनी के माई बहन लोग ले ली काजी। लेकिन गमछा अगर दोनों ओर ले एक ओर उतर के आय हाय आय हाय। अरे कहाँ का छक्का होता है उदल बुढ़ा ठीक है।
लेकिन माई बहन लोगन तरीके से कपार पर ले लिए झाड़ लगरदा बेटा का हाँ? अरे ई के है उदा यो जागिर के छोटकी बहिन हई मारे मुसुकी पलाम दुख भागेला मोरा राजा के ताला पट बोल की आवा धुर धुर लागे मोरा राजा के दो ताला मत बल करे ठीक लागता ए सबसे मेन पॉइंट लड़किया कहतिया कि लक्ष्मीनिया कही के राजा जी बोलावे ले मलकिनिया कही के हमरा के बोलावे ले मलकिनिया उनका छुआ गई मौसम जागेला उनका छुआ गई मौसम जागेला मोरा राजा के तू ताला पटा ढोल की आवाज ओहो हो वाह व्यास जी रुआ तो छक्का मार दे बड़ा सुंदर वर्ड से सुने के मिलल हो कि मोरा राजा के दू ताला पर आ डबल खिड़की हवा झूरू झूरू लागे अरे तो हर राजा जी एगो और सुने के मिलल हो जिंदगी में टेंशन छा गइल बा आ इनकर माल का मोबाइल धरा गइल कीन के दे दो 2-4-10 गो किन के दे दे मतलब दूसरकी वाली का कि पहलकी का पता लगा लियो आओ तो तनी हरियारी छिड़क दो बड़ा सुंदर और से सुने के मिलल हो आ लोग आशा लगोले बा कि वायरल जोड़ी हो तो वायरल जोड़ी पर हमन खरा उतरे के कोशिश करल जी तनी आवा वाह क्या बात है कोई बात नहीं क्या वानगी है क्या अदायगी है देखो कोनो गीत में संकेत करत बालन हमरे रतन मास्टर बड़ा मिजाजी हवन कोनो लइका के कोनो लइकी से हो एक तरफा प्यार हो गई बा हाँ प्यारे में तो कितनी जानी भीतर चल गई ना के गई आसाराम बाबू और राम रहीम बलात्कारी बाबा वही मत के रहुआ चेला नहीं खीनू ना भाई अब एकरे पारी तोहरे पारियो बा सुना लइका के एक तरफा प्यार हो गइल बा लइका जब जब देखा था लइकी के कहता कि ये हमर सोना ए करे जा हमर पराग के फोफी जब
जब तोहरा के देखिला ना ई दिलवे तो हार्ट बीट पता न काहे अचानक बढ़े लगेला। ए मुमताज जी कहे का अरे गुजर ले नजरी से जाब ते गुजरिया जोरे धड़केला जोरे कहीं गो दिल बटे सीना के भीतरिया कहीं गो दिल बटे सीना के भीतरिया वो दिल लागल बा तोरे से यो अरे गुजरे ले नजरी से जब ते गुजरिया धड़केला जोरे से कहीं गो दिल बटे सीना के भीतरिया कहीं गो दिल बटे सीना के भीतरिया वो दिल लागल बा तोरे से। का भइल? हाँ ऐसे नहीं तब कैसे? हाँ तनी भाव में आवा वीडियो कॉल में। अच्छा इतना कैमरा लगल है ड्रोन कैमरा लगल है वीडियो कॉल ना हो? हाँ देखलू है ना हिलौना है खूब है। अच्छा तो देखो उ हिलौला हो हाँ ठीक कैला हो। हाँ तू हिलावा लेके गिरई है मत का मैं कवा हो बक इना गिरी गिरबो करते तोहरी ओरी गिरी हाँ गिरी तो बहे लगी का अरे खून भैया कपड़ा में मृगननी जस नैना निगल बाटे ए ओठवा पर मुस्कान खिलली बाटे पोरे पोरे मधु के गगरिया भई सजावा में भरल सरिया अरे पोरे पोरे मधु के गगरिया भई सजावा में भरल सरिया पोरे ही